जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। सीएम भूपेश बघेल के बड़े फैसला, सरकारी डॉक्टर सिर्फ जेनेरिक दवा लिखही, एखर ले बड़े संख्या म लोगन सस्ता दवा खरीदे के रास्ता साफ हो जाही। पीएम नरेंद्र मोदी जामनगर म WHO के सहयोग ले बनत आयुर्वेदिक केंद्र के आज करही शिलान्यास। श्री कृष्ण जन्म स्थान विवाद मामला म उपासना स्थल अधिनियम बर अदालत म आज होही बहस। श्रीलंका म आर्थिक संकट बर संसद म राष्ट्रपति के खिलाफ विपक्ष लाही अविश्वास प्रस्ताव। दिल्ली के तीन निगम ल लेके एक करे के कानून ल राष्ट्रपति ह दीस मंजूरी। कुपवाड़ा म सुरक्षा बल ल बड़े कामयाबी, भारी मात्रा म हथियार अउ गोला बारूद बरामद करे गइस। यूपी डिप्टी सीएम केशव मौर्य बोलिन, भाजपा विरोधी भारत विरोधी ना बने। मारियोपोल ले रूसी सेना ह 40,000 नागरिक ल जबरन निकालिन, मेयर के दावा। एमपी के जबलपुर म पीएम मोदी अउ गृह मंत्री अमित शाह के मिमिक्री करे वाले आरोपी ला करे गइस गिरफ्तार। यूपी म कोनो भी धार्मिक जुलूस बिना अनुमति के नइ निकाले जा सकही, सीएम योगी के आदेश। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।